आज हमरा घर दाल चावल और सब्जी बनल रहा जवन की हम आज खा के ओकर बाद अपन फ्राई लेके चल देनी है। और चलत ओकरा बाद देखी है फिर फ्रंट में रउआ लोग दिखाओ तनी अपन फेस और फरारी अपन ले ले बनी। फरारी लेके हम चल देनी है पोखरा पर। ओकरा बाद फाइनली हम पहुँच गए पोखरा पर। और पोखरा पर देखी है पीछे के नज़ारा कैसन बा। बहुत सारा यहाँ पोखरा बा जौन की मछली छोड़ल बा। देखिए मछली कैसे कूदत तारी से। बच्चा बड़ी सा ये मछली। तब तक देखनी है कि चौरा में कुछ डीजे उजे बाजता लड़की आइल बड़ी से बहुत सारा कर्मा धारमा रहल। और ओकरा बाद वहाँ से हम फाइनली चले अपना घरे। देखिए अपना घरे आगे सुतल बनी। ओकरा बाद फिर का भइल कि कपड़ा उपड़ा खोलला के बाद थोड़ा अंगड़ाई आ गई तो अंगड़ाई लेत रहनी है। ओकरा बाद